जरूर हम दुखी बानी जे हमार मुखिया चाहे हमार विधायक जी चाहे हमार प्रमुख साहब ई रोड के काहे ना ध्यान दिलन, जबकि सब लोग के मुख्य रोड ये बा, हमरे नहीं खे। ये रोड से लगभग 20 गो गांव माने आना जाना बा। लद्दी के रोड आजे नॉमिनेशन के लिए सजा के देखी महिला लोग के दशा का भइल बा। केहू के साड़ी केहू के कपड़ा बाचल नहीं खे ए रोड से। सबसे पहले नंबर बात गोरिया कोठी पंचायत के नाते हम ये बात बोलते नहीं कि हमरा पर आचार संहिता ना लगी तो जरूर ए रोड के हमनी के काम करती सन नहीं सन करावत कि बड़ा बड़ा लोग बा तनी इंतजार कैनी सन हमनियों के जे भाई कुछ दिन में लोग बनवा दी। बात जान ले एगो मंटू शाही ऐसा व्यक्ति बाड़न कि पूरा गोरिया कोठी में कि कोनो तरह के केहू पर प्रेशर पड़ेला तो ओकर एक एगो आँख दिखाई देला जेकर नाम बा मंटू शाह। बाकी किसी के पास कोई आदमी नहीं जाता है। आप गोरिया कोठी की जनता से पूछ सकते हैं कि मैं कैसा आदमी हूँ और किसका मदद नहीं किया हूँ। लेकिन अगर वो विद्यालय के बात करते हैं शिक्षा के तरह पंचायत में एगो बावे हाई स्कूल जमुना के बिल्डिंग जर्जर बा, कब गिर जाई कोनो पता नहीं है। अब हाई स्कूल विद्यालय में तो दरोड़ा जानते बने जो हाई स्कूल विद्यालय जे भी बा जे भी जी माने शिक्षक आवेला एमे जी के लोग के दोष बा, लेकिन उनमें सबसे पहले सरकार के दोष बा। वो स्कूल में हम नारायण सभा कक्ष के उद्घाटन कर लेनी 6 कमरा के 16 लाख रुपया के एस्टिमेट से, वो जान ली। ओकर साहबुद्दीन साहब उद्घाटन कैलन आ ओ शिलान्यास के उद्घाटन करके गइले बिहाने भइले लोग तूर धल तो बोली वो विद्यालय के जोरदार स्थिति रही कि ना रही, रौड़े बताई रही कि ना रही। ओकर उद्घाटन ले जाके सिलापट मुसटोली में दे धल गइल तो वो विद्यालय के जोरदार स्थिति रही। अब ओकरा वजह से हमार शुभचिंतक रहलन जौना वजह से वो पैसा के हम धनटोली से सावना जाएला रोड में वो पैसा के कन्वर्ट करवैनी कहनी जरा शिलान्यास नहीं के सोहात ओकर बिल्डिंग काहे बनी। बिल्कुल। नमस्कार, हम बने अमरजीत कुमार गिरी रेवा देखतानी भोजपुरिया झकोरा। अभी हम पहुंचल बानी गोरिया कोठी में। गोरिया कोठी जौन प्रखंड बा ब्लॉक से बाहर हमनी के बानी सन और गोरिया कोठी पंचायत के प्रत्याशी बानी मुखिया प्रत्याशी राजेश कुमार उर्फ मंटू शाह हमरा साथ में बानी। तमाम बातचीत हुई देख सकतानी कि अभी प्रखंड से बाहर वहाँ के निकलल बानी नॉमिनेशन करा के। तमाम बातचीत आज करे राजेश कुमार उर्फ मंटू शाह से का कहें आज नॉमिनेशन करा के बाहर निकलल बानी। सबसे पहले मन में का चलता रहुआ? मन में तो चुनाव जीते के बढ़ले बा, एकदम हार्दिक इच्छा बा जे चुनाव हम जीतबे करें। दृढ़ संकल्प बानी हम जे चुनाव हम जीतेम आ जनता के सहयोग जैसन मिलल बा ऐसे कहीं एथी नहीं खे जे हम चुनाव कहीं एथी करें, लेकिन चुनाव जीते के बा। अच्छा, हमेशा पिछला दिने भी रउरा से मुलाकात भेल बा, लेकिन पिछला दिने के मुकाबला ये दिने रउरा चेहरा पर जो एगो खुशी दिखाई देता है वो अलग मतलब कि चमक दिखाई देता है। का कहता चेहरा? चेहरा तो पब्लिक के देखे के बा अमरजीत जी, लेकिन अब चेहरा के बारे में तो हम अपन चेहरा खुद देख नहीं सकत। बिल्कुल, हम देखली है इसे कहलिए कि अलग नजर आवता रहो चेहरा। तो चेहरा अच्छा बा आ लोग कहता रउरा कहता नहीं तो अच्छा बा। बहुत बड़ा खुशी बा हमरा रउरा कहला से, लोग के कहला से हमरा चेहरा पर बहुत शाइनिंग बा तो अच्छा बा इस चीज़ के। जी मंटू जी, हम तनी सवाल प्रसिद्ध है कि का सोचले बनी गोरिया कोठी पंचायत के बारे में? गोरिया कोठी पंचायत के जो स्थिति बा पिछला दिन भी हमने के दिखावे के हमने के प्रयास करी सन जो स्थिति का देखा। गोरिया कोठी पंचायत के स्थिति तो बहुत दिन से माने हम चुनाव में लागल बनी ना मुखिया रहते हुए भी बहुत सारा विकास कैले बनी। एक पहले भी रउरा चैनल के माध्यम से हम इंटरव्यू दिले बनी जौना से रउरा के बतैले भी बानी कि बहुत सारा विकास कैले बनी हम। राजनीतिक में तो बहुत दिन से बानी हम। रह गई चुनाव हार जीत, गोरिया कोठी के परिस्थिति बहुत खराब बा। ऐसे रउरा अभी गोरिया कोठी लद्दी रोड के स्थिति देख ली, यदि हमने खाली मुखिया जीत जाए तो शायद वो जितला के एक दिन बाद ही काम जरूर पूर्ण हुई, चाहे जौना फंड से हो ओकरा के जरूर पूरा करे। जौना रोड के हुआ जिक्र करता नहीं रउरा भी जौना रोड के हुआ जिक्र करता नहीं, थोड़ा सा बाबू और राजा नजदीक जमुना रोड के हुआ जिक्र करता नहीं, वो रोड में बहुत प्रमुख लोग के घर भी पड़ेला। देखिए प्रमुख लोग के घर पड़ल बा, यदि ओकरा नइखे दिखाई देत तो हम तो नहीं ओकरा के कुछ कह सकत, लेकिन हम जरूर ही देखत नहीं कि आज हमार नॉमिनेशन रहा जो हम अपना दरवाजा से निकले के चाहत रहनी है, लेकिन रोड के परिस्थिति के हो से हमार महिला माने लोग जो आवे वाला रहा वो ना आ पाइल है। चूँकि रोड बहुत खराब रहा, हम मना भी कर देनी है और सीधे हम मंदिर पर रहनी है, मंदिर तर से पैदल नॉमिनेशन करनी है। ये माने गोरिया कोठी के दुर्भाग्य बा जो हमरा खानी आदमी ई बात बोलता है। चूँकि गोरिया कोठी में बहुत लोग बा
जीतल भी बा, हारल भी बा, वर्तमान भी मुखिया बा, लेकिन केहू के ये रोड के बारे में दिखाई नहीं देत। लेकिन आज नॉमिनेशन के दिने हम ये चीज़ के देख के जरूर माने का कहीं रोड से अफसोस बा कि आचार संहिता ना रही तो रोड पर चल के ऐती बनवा के, यदि आचार संहिता के उल्लंघन ना रही हमरा पर तो रोड बनवा के हम ऐती। एकरा पहले हमार वादा बा। एकरा पहले काहे ना बनौनी? एकरा पहले बनवाओ के कारण बजे आचार संहिता बा। मैं आचार संहिता से पहले आचार संहिता के पहले क्यों नहीं बनवाई बताई हमरा से? मुखिया जी लोग के पहले फंड डल निजी फंड के प्रयोग हम काहे करें अपन? लेकिन अब बरसात तो ऐसा आ गई बा कि जौना से हमार महिला ना आ पैली, ये वजह से तो जरूर हम दुखी बनी जे हमार मुखिया चाहे हमार विधायक जी चाहे हमार प्रमुख साहब ये रोड के काहे ना ध्यान दिलन, जबकि सब लोग के मुख्य रोड ये बा, हमरे नहीं खे। ये रोड से लगभग 20 गो गाँव माने आना जाना बा। लद्दी के रोड आजे नॉमिनेशन कैले सजा के देखी महिला लोग के दशा का भइल बा। केहू के साड़ी केहू के कपड़ा बाचल नहीं खे ए रोड से। पहला प्राथमिकता सबसे पहले नंबर बात ही गोरिया कोठी पंचायत के नाते हम ये बात बोलत नहीं कि हमरा पर आचार संहिता ना लगी तो जरूर ए रोड के हमने के काम करती सन नहीं सन करावत कि बड़ा बड़ा लोग बा तनी इंतजार कैनी है सन हमनियों के जे भाई कुछ दिन में लोग बनवा दी तो बढ़िया बा। ऐसा तो कहत एक पहले हम मोहन बाबू मुखिया रहे तो रोड में माटी खातिर लगभग पूरे बाजार के लोगों से चंदा बटोर के मैंने माटी का काम किया। आज मोहन बाबू नहीं है दुनिया में। इसके पहले छठ घाट भर्ती के लिए हम लोगों ने रोड में चंदा दिया है। कोई ऐसा बनिया वर्ग नहीं है जो चंदा नहीं दिया है। लाखों रुपया चंदा वसूल के हम लोगों ने रोड का काम कराया। लेकिन आज भी रोड क्या कहें आपसे, लोग वादा करते हैं जो आज बन जाएगी, कल बन जाएगी, परसों बन जाएगी, लेकिन ये इंतजार करते करते मैं भी उसी इंतजार में। बिल्कुल मंटू जी हम चाहें कि भोजपुरी में रुआ बोली रोड के अलावा भी गोरिया कोठी पंचायत में समस्या बा, ओकरा ऊपर बहुत सारा समस्या बा। अब मीडिया के माध्यम से कौन कौन समस्या रुआ से बता दी। गोरिया कोठी की मतलब कि मंटू जी एगो हम साफ सवाल पूछे मंटू जी से, हालांकि बहुत दिन से यहाँ के लागल बनी समाज सेवा में और लगातार करे नहीं हर आदमी के मदद प्रखंड लेवल से लेकर जिला लेवल पर मंटू जी, लेकिन एगो हम सवाल पूछे, आज़ादी के 75 साल कंप्लीट हो गए। जी 75 साल के बाद भी गोरिया कोठी में जो उनकी गोरिया कोठी पूरा विधानसभा क्षेत्र यही नाम से बा, गोरिया कोठी के नाम से ही पूरा विधानसभा, जहां 3 गो प्रखंड पड़ेला, बसंतपुर, लखड़ी नबीगंज और गोरिया कोठी पंचायत के स्थिति की अगर बात कल जाओ तो आज़ादी के 75 साल के बाद भी वो गरीब उत्पीड़ित शोषित न्याय के इंतजार में बाकी हमरा न्याय मिली का कहे में। देखिए मैंने मैंने और बात सत्य बा जे कुछ लोग शोषित बा कि 2-3 बार चुनाव हम लड़ल बने तो से अच्छा मत लोग दिले बा। अब दुर्भाग्य कहीं कि हम चुनाव नहीं जीतल अभी ले तो जनता के दुर्भाग्य बा, हमनी के तो बढ़ले बा साथे, लेकिन जनता के बा ना तो ई परिस्थिति ना बने। लेकिन का वो तस्वीर वो जो चेहरा बा जो शोषित लोग बा आज तक ले शोषण के शिकार होता बा, का मंटू जी के सत्ता महिला के बाद से वो लोग के चेहरा पर मुस्कुराहट आपे? मंटू जी साफ सवाल हम पूछा था बस एगो बात जान ली, एगो मंटू शाही ऐसा व्यक्ति बाड़न कि पूरा गोरिया कोठी में कि कोनो तरह के केहू पर प्रेशर पड़ेला तो ओकर एक एगो आँख दिखाई देला जेकर नाम बा मंटू शाह। बाकी किसी के पास कोई आदमी नहीं जाता है। आप गोरिया कोठी की जनता से पूछ सकते हैं कि मैं कैसा आदमी हूँ और किसका मदद नहीं किया हूँ। सबका मदद मैं करता हूँ और जितने लोग शोषित करते हैं उसका मैंने जवाब दिया है। या बाजार की झंझट हो या वो क्या नाम है गमा चौधरी की केस की झंझट हो, हर तरह की झंझट में मैंने ज़रूर क्या कहा जाएगा उन लोगों को क्या बोल समानती लोग यही नहीं बोलेंगे आप, यही नहीं चाहते हैं समानती लोग का जो अत्याचार करते हैं उसके विरुद्ध मेरी लड़ाई तो हमेशा लड़ते हैं। जो भी मेरे पास आया है वो पीछे नहीं हटा है। अच्छा शोषित के माने खाली बैकवर्डे नहीं खोने जी, अधरो कास्ट जे बा ओकरो के लोग शोषण करे। बिल्कुल बिल्कुल सच्चाई समस्या बा कि लोग ओकरे जमीन धो ले बा। गोरिया कोठी में खाली बैकवर्डे के जमीन लोग नहीं खे, बात बैकवर्ड फॉरवर्डे जी कोनो नहीं खे। बहुत सारा समस्या बा जो सब लोग सब जात के लोग जी भी शोषित बा सब जात के लोग हमारा साथे बा। अच्छा अगर जीतला के बाद जीता तनी तो सबसे पहल का प्राथमिकता गोरिया कोठी में गोरिया कोठी के एगो अलग पहचान खातिर का करम दो? गोरिया कोठी के अलग पहचान के बारे में तो छोड़ दी। गोरिया कोठी एगो जितला के बाद अमरजीत जी रौड़ा जरूर आए, बहुत दिन के बात ना कहें, लेकिन 1 साल के अंदर में गोरिया कोठी एगो यूनिक पंचायत बनी। ये हमार बहुत दिन से श्रद्धा बा। ओकर निर्माण हम माने अब का बरुआ के कहीं मुख्यमंत्री महोदय जे भी होई ओकरा से हम ओकर उद्घाटन कराएं। नंबर 1 पंचायत बिहार में हुई गोरिया कोठी।
यदि प्रयास हम मुखिया बने तो अब तक तो प्रयास नंबर। अब तक तो केहू प्रयास ना कइल। नंबर 1 पंचायत बनाओ के गोरिया नंबर कोठी 1 पंचायत बनाओ के ओकरा पहले देखी नंबर 1 पंचायत गोरिया कोठी में बहुत सारा विद्यालय भी रहे, जौना के 4 गो विद्यालय के हम निर्माण रउरा सामने बोलले भी बानी, आजो कहते नहीं कि 4 गो विद्यालय के निर्माण हमनी को जो से कहल जाते रहे, जौना व्यक्ति के नाम से विद्यालय चलत रहे। व्यक्ति के नाम से विद्यालय होला अमरजीत जी? ना होला, कहीं ना कहीं केहू गांव टोला मोहल्ला केहू के नाम से होला। जौन अही टोली के नाम से रहे वो हमनी के बोलू कि श्रीमती के स्कूल हो, सुनले बनी आज ले पूरा बिहार में कहीं नाम के जे हेड मास्टर हो के ओकरे नाम के स्कूल बोलेला। ओझाइन के स्कूल हमहूँ पढ़ले बनी, में ओझाइन के नाम बोलते रहे, जौन प्राथमिक विद्यालय हो जौन टोली के नाम से बोलल जाला। 1962 में वो विद्यालय के माने स्वीकृति मिल रहे, लेकिन वो स्वीकृति 1998 में हम दिवैनी साहबुद्दीन साहब और मोहम्मद साहबुद्दीन और क्या नाम इनरदेव प्रसाद के मत से 2 गो विद्यालय। एगो विद्यालय औरी रौड़े टोला बोलेला पछिमारी मठिया, जौन पलानी में विद्यालय चलत रहे। वो विद्यालय के निर्माण पूछे ओजनिया पछिमारी मठिया के लोग से, वो विद्यालय के निर्माण हमिए कैले नहीं खे तो रुआ जाई ऊपर नेम प्लेट पढ़ लेम साहबुद्दीन साहब वो विद्यालय के उद्घाटन कैले बड़ा। लेकिन अगर वो विद्यालय के बात करते हैं शिक्षा के तरह पंचायत में एगो बावे हाई स्कूल जमुना के बिल्डिंग जर्जर बा, कब गिर जाई कोनो पता नहीं। अब हाई स्कूल विद्यालय में तो रउरा जानते बानी, जो हाई स्कूल विद्यालय जे भी बा, जे भी जी माने शिक्षक आवेला एमे जी के लोग के दोष बा, लेकिन उनमें सबसे पहले सरकार के दोष बा। जे भी हेडमास्टर आयल बा वो कहियो कारगर हेडमास्टर बन के नहीं कैल, ठेपा छाप हेडमास्टर बन के काम कैले बा, तो वो स्कूल के तो जर्जर स्थिति रहबे करी। वो स्कूल में हम नारायण सभा कक्ष के उद्घाटन कैले 6 कमरा के 16 लाख रुपया के एस्टिमेट से, वो जान ली। ओकर साहबुद्दीन साहब उद्घाटन कैलन आ ओ शिलान्यास के उद्घाटन करके गइले बिहाने भइले लोग तूर दहल, तो बोली वो विद्यालय के जर्जर स्थिति रही कि ना रही? रौड़े बताई रही कि ना रही? ओकर उद्घाटन ले जाके सिलापट मुझसे टोली में दे दहल गई, तो वो विद्यालय के जर्जर स्थिति रही। अब ओकरा वजह से हमार शुभचिंतक रहलन, जौना वजह से वो पैसा के हम धनटोली से सावना जाएला रोड में वो पैसा के कन्वर्ट करवैनी, कहनी जरा शिलान्यास नहीं के सोहात ओकर बिल्डिंग काहे बनी? बिल्कुल बोली हमरा से ये बात बाकी ना। तो जर्जर स्थिति एमे गांव के लोग दोषी नहीं के, सरकारी मशीनरी दोषी बा। सरकार के जितना शिक्षक व्यवस्था बीओ बीडीओ डीएम तक एमे संलग्न बारन, जौना के आज ले सब विद्यालय बन गई, लेकिन गोरिया कोठी विद्यालय के निर्माण आज ले ना भइल। ई एमे तो प्रशासन दोषी बा, एमे गोरिया कोठी के जनता के कोनो दोषी नहीं के। जाते जाते अपना गोरिया कोठी पंचायत के जनता से का कहें? गोरिया कोठी के जनता हमरा के आशीर्वाद देव, जिताओ चुनाव आ ओकरा बाद हमार विकास देखी आ देखले तो बढ़ले बा।